दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु कन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपलबोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखानारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानी छोरी महर्जन, डल्लु आवास येँ। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् पञ्चशील प्रदान यानाबिज्याःगु दु श्रद्धेय भिक्षु पयारत्न महास्थविरपाखें। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च। अतो निब्बान सम्पत्ति मा ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। थौंयागु एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु सुमन तिस्सपाखें बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिसं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि। उत्तमाङ्गेन वन्देऽहं धम्मञ्च द्विविधं वद। धम्मे यो कथितो दोषो धम्मो खमतु धम्मः। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठा पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञखेत्तं लोकसारथि। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञो संघो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो कथितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। घनसारपदित्तेन समदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन येन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं निरायाति यथा हि धम्मे कायो तथायाति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सब्बदानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूप सद्धम्मो लोकवद्धु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि पुत्तमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यतिचितं बोधिं पोसन्तु अमतं पदम्। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। थौंयागु एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पंयारत्न महास्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु मग्ग वर्गया सूत्रया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सब्बे संखारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धियाति। श्रद्धालु सकल धर्मकामी, धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, थौं भगवान बुद्धं कनाबिज्याःगु तसकं अमूल्यगु उपदेश छत्वाःचा कनेगु मतिइ तयाः सब्बे संखारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धिया। थुकियागु अर्थ खः, सकल संस्कार धर्म अनिच्चाति, अनित्य खः। यदा पञ्ञाय पस्सति, छुं दिनय् थ्व अनित्यगु संस्कार धर्मयात बांलाक खंकाः सीकाः प्रज्ञां नं बोध यानाः काये फत धकाः धयागु खःसा, थ्व अनित्य खनी धकाः झीगु ज्ञानरूपी मिखां खंके फत धकाः धाःसा, अथ निब्बिन्दति दुक्खे, अन थाय् लाक जीवनय् छगू तःधंगु निराश भाव उत्पन्न जुइ हं। एष मग्गो विशुद्धिया, जीवितय् थथे निराश भाव दय्‌के फत। थथे संस्कार धर्म अनित्य खः धकाः प्रज्ञानं खंकाः थौं तक अनित्यगु चिजयात जिं नित्य खः धकाः ज्वनाच्वना। वास्तवय् थ्व ला नित्य मखु खनी, थ्व ला अनित्य खनी धकाः ज्ञानरूपी मिखां खंके फत। अथे खंकाः जीवनय् निराश जुइ फत धकाः धाःसा एष मग्गो विशुद्धिया, थ्व हे छु ले विशुद्धिया लागि, अथे मखुसा निर्वाणया लागि, दुःखं मुक्त जुइया लागि मार्ग जुइ हं। गाथायागु अर्थ चाहिँ थ्व हे खः। आः थ्व गाथायात छगू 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 शब्द कयाः छ्यलावन, स्वयावन धकाः धाःसा उत्तिकं हे गम्भीर शब्द थ्व। सब्ब धकाः धइगु छु ले? पालि भाषां सब्ब धकाः धइगु शब्दयागु अर्थ सकतां धाःगु का, तमाम धाःगु का, दक्व धाःगु का। आः थ्व सकतां धकाः धाःगु छु ले? दक्व धकाः धाःगु छु ले? व ला थुइके माल नि। थ्व सब्ब धकाः धइगु भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु थ्व सकतां धकाः धइगु शब्द, तमाम धकाः धाःगु थ्व शब्द, थ्व दक्व धकाः धाःगु थ्व शब्द थुलि व्यापक, थुलि व्यापक कि व चाहिँ भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु थ्व शब्दयागु उत्तिकं हे गम्भीरता दु का थ्व। झीसं छगू अर्थया रूपय् बुझे जुइबलय् सकतां धाल, दक्वं धाल, सकलें धाल। तर थ्व सकतां धकाः धइगु छु ले? दक्व धकाः धइगु छु ले? थ्व तमाम धकाः धाःगु छु ले? अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु धर्म गुलिं गुलिं अवस्थाय् भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु शब्दयात झीसं गुलिं गुलिं वचनं तक हे व्यक्त याये थाकु। छाय् उलि तक हे व्यापक। भगवान बुद्धं थ्व सब्ब धकाः धइगु छु ले धकाः धइगु विषयत वसपोलं व्याख्या याना बिज्याःगु दु। आः बांलाक थुइका बिज्याहुँ। मिखां, झीगु थ्व मिखारूपी इन्द्रिय दु ला। मिखां झीसं छु खनी? रूप खनी। मिखां झीसं छु स्वयाच्वनी? रूपयात स्वयाच्वनी। अले झीगु थ्व न्हाय्पं दु। न्हाय्पनं झीसं छु यानाच्वनी? न्यनाच्वनी। छु न्यनाच्वनी? शब्द न्यनाच्वनी। झीगु थ्व न्हाय् दु, न्हासं झीसं छु यानाच्वनी? गन्ध सुगन्ध नतुनाच्वनी। अनं लिपा झीगु थ्व म्हुतु दु, थ्व झीगु म्हुतुं झीसं छु यानाच्वनी? सवाः कयाच्वनी, रस कयाच्वनी। झीगु थ्व शरीर दु, शरीरं छु यानाच्वनी? स्पर्श यानाच्वनी। मिखा, न्हाय्, न्हाय्पं, म्हुतु, शरीर, ग्वःता? न्याता। अनं लिपा रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, ग्वःता? न्याता। आः थ्व दक्वं यायेबलय् ग्वःता जुल? 10ता जुल ला। थुकियात छु धाइ ले? संसार धइगु थ्व हे का। विश्व ब्रह्माण्ड धइगु थ्व हे का। चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, थ्व मिखा, न्हाय्, न्हाय्पं, म्हुतु, शरीर, रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। थ्व 10तायात हे छु धाइ ले? विश्व धकाः धाइ का। संसार धकाः धाइ का। विश्व ब्रह्माण्ड धकाः धाइ का। थ्व 10तायात हे। थुकियात हे भगवान बुद्धं छु धकाः शब्द छ्यला बिज्यात? सब्ब धकाः धइगु। स्वंगू आखलं जायाच्वंगु थ्व शब्दय् दुने चाहिँ थुलि तमाम चिज चाहिँ दुथ्यानाच्वंगु दु का। गुलि गम्भीर शब्द थ्व। आखः स्वयेबलय् ग्वःगः दु? स्वंगः जक हे का। तर थुकी दुने छु दय्‌काच्वंगु दु ले? थ्व झीगु मिखां झीसं खनाच्वनी, छु खनाच्वनी? रूप खनाच्वनी। अब रूप धकाः धइगु गय् रूप दु ले? आः थ्व जिं दकलय् न्हापां थ्व सब्ब धकाः धयागु शब्दयात जक निं जिं थुइके त्यनागु का। मिखां झीसं छु खनाच्वनी? रूप खनाच्वनी। झीसं खनाच्वनीगु रूप गय् रूप ले? सजीवी रूप दु। सजीवी रूप धकाः धयागु छु? सासः ल्हाये फुपिं, प्राण दुपिं रूप। व नं छगू प्रकारया छु ले? रूप। अले व बाहेक झीगु थ्व मिखां खंकेगु मेगु रूप छु दु ले? निर्जीवी रूप। आः सजीवी रूप धकाः धायेबलय् मनुष्य, सत्त्व, प्राणी, देव, ब्रह्म दक्व का। सजीवी रूप धायेबलय्। अले झीसं व बाहेक मेगु खंकेगु रूप छगू दु छु ले? निर्जीवी रूप। व धइगु छु ले? छेँ, बुँ, पहाड, पर्वत, थ्व चाहिँ छु ले? निर्जीवी रूप। थ्व सजीवी रूप, यानि कि अजीवी रूप गन दु ले? गन दु ले? थ्व हे लोकय् मखु ला? थ्व हे संसारय् दुने दु चिज खः कि मखु? भगवान बुद्धं सब्ब धकाः धयाबिज्याःगु थ्व हे का। स्वयाबिज्याहुँ। झीगु थ्व मिखां खंकीगु गुलि नं सजीवी रूप दु, अजीवी रूप दु, व तमामयात चाहिँ भगवान बुद्धं छगू शब्द छ्यलाबिज्याःगु छु ले? सब्ब। सत्त्व, प्राणी, भूत, प्रेत, पिशाच इत्यादि दक्वं हे का। देव, ब्रह्म दक्व हे का। आः थ्व दक्वं तमाम चिज गन दु ले? थ्व हे विश्वय् दु, थ्व हे संसारय् दु, थ्व हे विश्व ब्रह्माण्डय् दु। अनं लिपा पहाड, पर्वत, खोला, नाला, थ्व दक्वं गन दु ले? थ्व हे संसारय्, थ्व हे विश्वय् दुने दु। भगवान बुद्धं थ्व तमाम चिजयात चाहिँ छ्यलाबिज्याःगु शब्द छु ले? सब्ब। का छकः बिचाः यानाबिज्याहुँ। थ्व सब्ब धकाः धइगु शब्दय् दुने गुलि चिज दुथ्यानाच्वंगु दु। अले अनं लिपा न्हाय्पनं झीसं छु न्यनेगु धकाः धया? शब्द न्यनेगु धकाः धाइ का। आः विभिन्न प्रकारया शब्द का, मनूतय्गु शब्द, मिजंयागु शब्द, मिसायागु शब्द, खिचाबौचायागु शब्द, हरेक शब्द का। गुलि नं झीसं झीगु न्हाय्पनं न्यनीगु शब्दत दु, थ्व तमाम थ्व सकतां शब्दत गन दु ले? थ्व हे विश्वय् दु, थ्व हे संसारय् दु। अय्सा भगवान बुद्धं थ्व न्हाय्पं व थ्व शब्द थुकियात भगवान बुद्धं छु धकाः छ्यलाबिज्यात? सब्ब। थ्व झीगु न्हाय्पनं गुलि नं न्यनीगु शब्दत दु थ्व विश्वय्, व सकतां शब्द, न्हाय्पनं न्यनीगु व दक्वं शब्द उकियात भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? सब्ब। अनं लिपा न्हासं झीसं छु यानाच्वनी? नच्वनाच्वनी। गन्ध, सुगन्ध, विभिन्न प्रकारया नस्वाः दु नि। नस्वाः धकाः धइगु विभिन्न प्रकारया दु, खः कि मखु? स्वां स्वयाः वंसा अलग अलग स्वांयागु अलग अलग हे नस्वाः। हरेक चिज वस्तुयागु अलग अलग हे नस्वाः दु। मनू स्वयाः वंसा मनूयाके नं थःपिंगु अलग अलग हे नस्वाः दु, गन्ध सुगन्ध दु। खिचा भौचा जनावरत स्वयाः वंसा व दक्वसिके नं छु दु? थःथःगु अलग अलग हे नस्वाः दु, बासना दु। आः व नस्वाः व बासना झीसं गनं कायेगु? न्हासं कायेगु। न्हासं कायेगु थ्व सकतां शब्द गन दु ले? थ्व हे विश्वय् दु, थ्व हे संसारय् दु। जिं थ्व सब्ब धकाः धइगु शब्दयात निं जिं थ्व थुइकाच्वनागु खः। मेगु पाखे जि वं हे मवनानि। सब्ब। न्हासं कायेगु थ्व सकतां बासना, गन्ध, सुगन्ध, थुकियात छु धाइ? सब्ब। थुकियात छु धाइ? विश्व। थुकियात छु धाइ? संसार। अनं लिपा चाहिँ म्हुतुं झीसं छु कयाच्वनी? सवाः कयाच्वनी। आः सवाः नं थरी थरीगु सवाः दु नि, खः कि मखु? चकलेट नःसा, 10 गू चकलेट नःसा 10 ता प्रकारया सवाः दयाच्वनी। नसात्वँसा स्वःसा हरेक नसात्वँसायागु अलग अलग हे सवाः दयाच्वनी। दु कि मदु? दु। अय्सा म्हुतुं कायेगु गुलि नं सवाःत दु, रस दु, थुकियात भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? सब्ब। सकतां धाःगु थ्व हे का। अनं लिपा शरीरं चाहिँ झीसं विभिन्न प्रकारया स्पर्श कयाच्वनी। वसः पुंसा वसःयागु अलग अलग स्पर्शयागु महसुस झीत जुयाच्वनी। निभालय् वंसा निभाःयागु अलग हे स्पर्श महसुस जुयाच्वनी। ख्वाउँसे च्वंथाय् वंसा झीत ख्वाउँसे च्वंगु अलग हे महसुस जुयाच्वनी। थ्व शरीरं कायेगु गुलि नं स्पर्श खः, थ्व स्पर्शयात भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? सब्ब। सकतां धाःगु थ्व हे का। अय्सा मिखा, न्हाय्, न्हाय्पं, म्हुतु, शरीर, थ्व पञ्च इन्द्रियं गुलि नं कायेगु न्यागू प्रकारया आरम्मणत दु, रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, थुकियात चाहिँ छु धाइ? सब्ब। थुकिं पिने थ्व विश्वय् छु दु? थ्व चिजं बाहेक मेगु छु दु थ्व संसारय्? मिखां रूप खनीगु, मिखां स्वयाच्वनागु रूप बाहेक, न्हासं नतुनाच्वंगु गन्ध सुगन्ध बाहेक, न्हाय्पनं न्यनाच्वनागु शब्द बाहेक, म्हुतुं कयाच्वनागु सवाः बाहेक, शरीरं कयाच्वनागु स्पर्श बाहेक थ्व विश्वय्, थ्व संसारय् छु दु? छु दु? छुं हे मरु, छुं हे मरु। उकिं भगवान बुद्धं सब्ब धकाः छ्यलाबिज्याःगु थ्व हे का। अय्सा थ्व सब्ब धइगु थ्व हरेक चिज वस्तुयागु स्वभाव छु ले? आः तिनि बांलाक थुइकाबिज्याहुँ, सब्बे संखारा अनिच्चा। थ्व सब्ब धकाः धइगु तमाम थ्व चिजयात झीसं छ्यलेगु मेगु छगू शब्द दु, छु ले? संखार। थ्व हरेक चिजयात झीसं छ्यलेगु शब्द, झीसं थ्व खनागु कि रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय धकाः धइगु थुकियात मेगु छगू शब्द दु छ्यलेगु, छु ले? संखार। सब्ब संखार, थ्व तमाम संस्कार धर्म धाःगु का थ्व। मिखायात छु धाइ? संस्कार। मिखां खनीगु रूपयात छु धाइ? संस्कार। अनं लिपा चाहिँ न्हाय्पंयात छु धाइ? संखार। न्हाय्पनं न्यनीगु शब्दयात छु धाइ? संखार। न्हासं न्हाय्‌यात छु धाइ? संखार। न्हासं कायेगु बासनायात छु धाइ? संखार। म्हुतुयात छु धाइ? संखार। म्हुतुं कायेगु सवाःयात छु धाइ? संखार। थ्व शरीरयात छु धाइ? संखार। शरीरं कायेगु स्पर्शयात छु धाइ? संखार। अय्सा सब्ब संखार, थ्व सकतां संस्कार धर्मयागु स्वभाव खः हं, छु ले? अनिच्चाति, अनित्य खः हं। त भगवान बुद्धं थ्व अनित्य धकाः धइगु स्वभावयात थुइकेत भगवान बुद्धं छ्यलाबिज्याःगु निगू शब्द, सब्ब संखार अनिच्च। थ्व सकतां संस्कार धर्म अनित्य खः। अय्सा नित्यगु चिज छु दु का छकः धयाबिज्याहुँ। का नित्यगु चिज छु दु छकः धयाबिज्याहुँ। निर्वाण छगू ला नित्य खः हे खः, निर्वाण ला नित्य, व थासय् ला दये दु ला। निर्वाण बाहेक नित्यगु चिज छु दु ले का छकः धयाबिज्याहुँ। छुं हे मरु, छुं हे मरु। धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु कि, न हि सीलवतं होतु उप्पज्जन्ति तथागता, अट्ठकरा तीनि पदा सम्बुद्धेन पकासिता। थ्व धाःगु छु ले? बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु निता कारणयात थुइकेया लागि हं, निता कारण। व निता कारण छु ले? अट्ठकरा तीनि पदा, च्यागः आखः व स्वंगू शब्दयागु बारे थुइका बीत जक बुद्धपिं लोकय् उत्पन्न जुइगु हं। ग्वःगः आखः? च्यागः आखः। अनं लिपा चाहिँ शब्दयागु हिसाबं स्वयेबलय् ग्वःगु शब्द? स्वंगू शब्द। व शब्द छु ले? व च्यागः आखः छु ले? चतु, चतु, चतु धायेबलय् ग्वःगः आखः जुल? निगः। अरिय धायेबलय् ग्वःगः आखः जुल? स्वंगः। निगः स्वंगः ग्वःगः? न्यागः। सच्च धायेबलय् ग्वःगः आखः जुल? स्वंगः। ल्वाकज्यानाच्वंगु दु नि। चतु, अरिय, सच्च, ग्वःगः आखः? च्यागः आखः। बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु हे मेवतां मखुं, थ्व च्यागः आखःयात थुइका बीत हं। अनं लिपा चाहिँ स्वंगू शब्दयात थुइका बीत हं। व स्वंगू शब्द छु ले? व स्वंगू शब्द छु ले? अनित्य, दुःख, अनात्मा। बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु धकाः धइगु हे वास्तवय् थ्व च्यागः आखःयागु बारे थुइका बिया लागि हं। बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु धकाः धइगु हे थ्व स्वंगू शब्दयात थुइका बीत हं। अय्सा झीपिं थें अज्ञानीपिन्सं थुइके मफु हे छु ले, थ्व हे च्यागः आखःयात थुइके मफयाच्वन। झीपिं थें जाःपिं अज्ञानीपिन्सं थुइके मफयाच्वंगु छु ले, थ्व हे स्वंगू शब्दयात हे थुइके मफयाच्वंगु। सत्त्व प्राणीपिं थ्व संसारय् जन्म जन्म चाहिँ हानं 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 जन्म काये मालाच्वंगु छु ले, थ्व हे च्यागः आखःयात थुइके मफया। थ्व हे स्वंगू शब्दयात थुइके मफया। बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु नं थ्व हे कारणं। अय्सा झीसं थुइके मफयाच्वंगु हे छु ले, सब्बे संखारा अनिच्चा, थ्व सकल संस्कार धर्म अनित्य खः धकाः झीसं थुइके मफयाच्वना। झीसं चाहिँ छु यानाच्वना, नित्य खः, नित्य खः, सुख खः, शुभ खः, आत्म खः। झीसं अथे हे कयाच्वना नि। गथे ले आः झी थःथःपिनिगु बारे बिचाः याना वंसा, मचांनिसें थौं तकया भित्रय् झी थःथःपिनिगु रूपयात दाँजय् याना स्वल धकाः धइगु खःसा, झीसं छु खनाच्वनी? ज्वरा हे खनाच्वनी ला? मचांनिसें थौं तकयागु फोटो न्ह्यःने तयाः झीसं स्वल धकाः धाःसा ज्वरा हे खनाच्वनी ला झीसं? ज्वःलानाच्वनी ला? अय्सा छु खने दइ ले उके? पानावंगु खनाच्वनी, परिवर्तन जुयावंगु खनाच्वनी। गथे 10-10 वर्षयागु फोटो जक न्ह्यःने तयाः स्वःसां नं व चाहिँ पानावंगु झीसं खनाच्वनी। हरेक चिजं, झीगु थ्व रूप जुल, झीगु थ्व सँ जुल, हरेक चिज, झीगु थ्व मिखा जुल, झीगु न्हाय्पं जुल, थ्व हरेक चिज चाहिँ छु ले पानावनाच्वंगु हे झीसं खनाच्वनी, परिवर्तन जुयाच्वंगु हे खनाच्वनी। अनित्य धकाः धाःगु थ्व हे का। भगवान बुद्धयागु पालय् छगू सच्चक धकाः धइम्हय्सिगु बारे न्यनातःगु दु जुइ। सच्चक धकाः धइम्ह तसकं हे तर्क वितर्क यानाः वाद विवाद यानाः चाहिँ सुनां हे बुके फइ मखु। उयंपट्टि। अले आः थ्व सच्चकया मांबौपिं नं गय्‌पिं ले परिव्राजकपिं गय्‌पिं। उबलय् सुनां हे बुके मफुपिं, सुनां हे बुके मफु, तर्क वितर्क यानाः वाद विवाद यानाः सुनां हे बुके मफुपिं छम्ह मिजः छम्ह दु, छम्ह मिसा छम्ह दु। छन्हुया दिनय् छु जुइ ले, निम्हय् बिचय् घोर तर्क वितर्क जुइ। अले निम्हय्सिनं निम्हय्सित बुके हे मफु। तर लास्टय् छु जुल ले, बराबर जुल। बराबर जुल। वं वइत नं बुके मफुत, वं वइत नं बुके मफुत। लिपा छु जुल ले, निम्हय्सि बिचय् व परिव्राजक व परिव्राजिका निम्हय्सि बिचय् छु जुल? ब्याहा जुल। ब्याहा जुयाः इपिं निम्हय्सित, इपिं निम्हय्सिगु पाखें जन्म काः वःम्ह हे छु ले? सच्चक। व नं चानचुनंपट्टि मखु का। लिच्छवि राजकुमारपिनि, 500या लिच्छवि राजकुमारपिन्त उपदेश बीम्हपट्टि। अनं लिपा व सच्चक धइम्ह नं सुनां हे बुके फइ मखु, तर्क वितर्क यानाः वाद विवाद यानाः। सच्चकं गुबलय् गुबलय् झी फुइँ क्यनेगु धकाः धाइ नि। लिच्छवि राजकुमारपिन्थाय् न्ह्यःने फुइँ क्यनेगु का। जि गय्‌म्ह धयाः छिमिसं स्यू ला? जि, जिगु वाद विवाद, जिगु तर्क वितर्क जक खनाः मनू जक मखु हं, ततःधंगु पहाड तक हे छु जुइ? चञ्चल जुइ हं। ततःधंगु पहाड तक हे छु जुइ? भ्वखाय् वइबलय् सनी नि। जिगु तर्क वितर्कया कारणं यानाः पहाड तक हे थरथरं ग्याः हं। सिमा तक हे थरथरं ग्याः हं, जिगु तर्कया कारणं यानाः। अले सच्चकयागु फोटो नं खं जुइ नि। गुबलय् गुबलय् बुद्धजीवनय् बुद्धकालीन सफुइ चाहिँ सच्चकयागु घटना वइबलय् चाहिँ वइगु फोटो दु का। सच्चक धकाः धइम्ह मनू गय्‌म्ह ले धायेबलय् प्वाः तःगः। अले व प्वाः तःगःयात चाहिँ छु यानातःगु, पेटी छगू चिनातःगु दइ का। आः झी जनी ची थें धायेमाल का। उबलय् जनी ची जुइ। अले छं चाहिँ छाय् आम प्यतिइ तिनादिउ, छाय् जलिं तिनादिउ धकाः धाःसा जिगु दिमाग छेनय् जक तयेगु भाय् मजुयाः चाहिँ छेनं क्वहां वयाः प्वाथय् नं जायाच्वंगु दु। यदि जिगु दिमाग अप्वः जुयाः प्वाः पमुइ ला धकाः जिं प्यतिइ तिनादिउ। सच्चकं धाइ अथे का। उलि तक दिमाग दुम्ह का। छेनय् तयेगु भाय्, छेनं भाय् मजुयाः चाहिँ व दिमाग चाहिँ क्वहां वयाः प्वाथय् जायाच्वन। व प्वाः पमुया वइ ला धकाः प्यतिइ तिनादिउ। सच्चक धकाः धाइ अय्‌म्ह पति। अले छन्हु अस्सजि धाइम्ह छम्ह भन्ते नापलाइ जुल, नापलानाः सच्चकं चाहिँ छु न्यनी, छिमि गुरु सु खः धकाः न्यनी। जिमि गुरु चाहिँ भगवान बुद्ध खः धाइ। छिमि गुरुं छन्त ब्यूगु उपदेश छु ले धकाः न्यनीबलय् सच्चकं छु धाइ? रूपं भिक्खवे अनिच्चा, वेदना अनिच्चा, संज्ञा अनिच्चा, संखारा अनिच्चा, विज्ञानं अनिच्चं। रूपं भिक्खवे अनत्ता, वेदना अनत्ता, संज्ञा अनत्ता, संखारा अनत्ता, विज्ञानं अनत्तं। थ्व रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान, थ्व पञ्चस्कन्धय् अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः धकाः व हे का जिमि गुरुं जिमित ब्यूगु शिक्षा धकाः धाइबलय् ला ओहो, व ला न्हापायापिनि गथे ले धकाः धाःसा, च्वय् च्वंगु शरीरय् लं दइ मखु, कापः छगू बालय् तयातःगु दइ का। कापः कय्‌किया थाथि यानिना, अनं लिपा चाहिँ तुतिं बँय् न्याक्क थिं बस्वाना गय् आम खँ ल्हानागु छं, अय् नं खँ जुइ ला? खः हे मखु। अय्‌सा छन्हु छिमि गुरुयात नाप चाहिँ जि ला पक्कां हे छु याये, तर्क हे याये थुकिया विषयलय् धकाः चाहिँ धयादिया। अले लिच्छवि राजकुमारपिं च्वनाच्वंगु थासय् वनीगु जुयाच्वन। थासय् वनाः लिच्छवि राजकुमारपिं मुनाच्वंगु अवस्थाय् वं छु बिचाः याइ, ओहो का, थौं हे का एकदम बांलाःगु दिं। जि याकःचा वनाः भगवान बुद्ध नाप तर्क वितर्क यानाः त्याकेगु स्वयाः नं थ्व लिच्छवि राजकुमारपिं 500यात नं ब्वना यनाः इमिथाय् न्ह्यःने भगवान बुद्धयात जिं बुखे पठः धकाः धाःसा जि थें जाःम्ह बहादुर सुं हे दइ मखु। अय्‌जुयाः इपिं 500यात नं ब्वना यनी जिं धकाः चाहिँ छु धाइ, लिच्छवि राजकुमारपिं, जि थौं भगवान बुद्ध नाप चाहिँ तर्क वितर्क छगू विषयलय् त चाहिँ वाद विवाद यायेगु मतिइ तया धाइबलय् लिच्छवि राजकुमारपिन्सं भगवान बुद्धयागु बारे बांलाक न्यना हे तःगु दु। अले लिच्छवि राजकुमारपिन्सं छु धाइ? भगवान बुद्ध छपिन्थाय् वयाः वाद विवाद याः वइ ला कि छपिं भगवान बुद्धयाथाय् वनाः वाद विवाद याः वनी? धाइबलय् मखु मखु, जि भगवान बुद्धयाथाय् वनी। जिं चाहिँ भगवान बुद्धयात थुलि तक जिगु तर्क वितर्क वाद विवाद, जिगु थ्व कुशलता, जिगु थ्व क्षमता, जिं जिगु क्षमता क्यनाः चाहिँ जिं थुलि याये कि गथे कि तसकं हे बलवान मनू छम्हय्‌सिनं तातःहाकःगु दाह्री दुम्ह छम्ह दुगुचित व दाह्रीं ज्वनाः चाहिँ झ्वाजमझ याइ नि, थातमत याइ नि। जिं चाहिँ भगवान बुद्धयात अथे थातमत मयाःसा जि सच्चक मखु का। अले अनं लिपा हानं छु धाइ? धू थानाच्वंगु कापः झीसं थाथे याइ नि। धू थानाच्वंगु कापः झीसं व धू मदय्‌केत थाथे याइ नि। जिं बुद्धयात, जिं व धू थानाच्वंगु कापः थातमत याइ थें जिं थातमत मयाःसा जि सच्चक मखु का धकाः चाहिँ लिच्छवि राजकुमारपिनि न्ह्यःने छु याइ? फुर्ति याइ जुयाच्वन का। अय्‌सा छिपिं नं जि नाप वयेमाः का नु धकाः चाहिँ लिच्छवि राजकुमारपिं 500 नं ब्वनाः भगवान बुद्ध नापलाः वनी। वैशाली महावनय् नापलाः वनी। भगवान बुद्ध अन भिक्षुपिं नं थःथःगु थासय् सिमा क्वय् च्वनाः ध्यान भावना यानाच्वनी। अले सच्चक वनाः छु न्यनी ले धकाः धाःसा, छिमि गुरु गन धकाः न्यनी का वइगु तालं। जिमि गुरु तापाक्क अन सिमा क्वय् आराम कयाच्वंगु दु, ध्यान च्वनाच्वंगु दु धकाः धाइबलय् काय्‌सा छिमि गुरु नापलाये माल धकाः सरासर लिच्छवि राजकुमारपिं 500 नं ब्वने बिनाः चाहिँ थपक्क चाहिँ भगवान बुद्ध फ्यतुनाच्वंगु थाय् वनाः गौरव नं मरु, छुं नं मरु, सुख दुःखयागु खँ नं मरु, थपक्क वनाः फ्यतु वन। फ्यतुनाः चाहिँ व सच्चकं छु न्यनी, भवत गौतम, श्रमण भवत गौतम, गौरव सौरव, गौरव नं तइ मखु। गौतम धकाः हे नां काइ, नां कयाः सःतिनि झी। अथे का, भवत गौतम, छं छिमि शिष्यपिन्त बियु उपदेश छु खः धकाः धाइबलय् भगवान बुद्धं छु धयाबिज्याइ? रूपं भिक्खवे अनिच्चं, वेदना अनिच्चं, संज्ञा अनिच्चं, संखारं अनिच्चं, विज्ञानं अनिच्चं। थ्व रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान पञ्चस्कन्ध हे अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः धकाः चाहिँ धाइबलय् अन धाल का, छं ला आम खः हे मखु चिज छं कनाः मनूतय्‌त भ्रमय् लाकिउ ला? आम खः हे मखु चिजयात चाहिँ छं प्रचार प्रसार यायेउ ला? जिं छन्त छगू उदाहरण छगू बी, उपमा छगू बी धकाः धाइ का। छु ले? थ्व पृथ्वी दु। थ्व पृथ्वी धकाः धइगु, थ्व जमिन धकाः धइगु स्थिर जुयाच्वंगु कारणं यानाः हे थ्व पृथ्वी द्यःने छु दु ले? सिमा दु, पहाड दु, पर्वत दु, खोलानाला दु, मनूत दु, जन्तु, जनावरत दु। थ्व सकतां चिज दयाच्वंगु कारण हे छु ले? थ्व जमिन, थ्व पृथ्वी स्थिर जुयाच्वंगु कारणं यानाः, नित्य जुयाच्वंगु कारणं यानाः। अथे हे रूप नं नित्य जुयाच्वंगु कारणं यानाः थ्व हे रूपय् च्वनाः हे मनूतय्‌सं पाप धर्म, पाप कर्म, अकुशल कर्म, बांलाःगु, ज्यूगु, मज्यूगु, भिंगु, मभिंगु सकतां ज्या याइगु कारण छु ले? थ्व रूप नित्य जूगु कारणं यानाः थ्व रूपय् च्वनाः हे, थ्व रूपयात आधारित यानाः हे मनूतय्‌सं कुशल, अकुशल, पाप, पुण्य यानाच्वनी। व थें हे थ्व वेदना धकाः धइगु नित्य जूगु कारणं यानाः हे थ्व रूप, थ्व वेदनायात आधार यानाः हे, थ्व वेदनायागु आधारित जुयाः हे मनूतय्‌सं पुण्य, पाप, कुशल, अकुशल सकतां याइ। संज्ञा, संखार, विज्ञान, थ्व पञ्चस्कन्ध हे नित्य जूगु कारणं यानाः हे मनूतय्‌सं पुण्य, पाप, कुशल, अकुशल याइ। का छगू उदाहरण, उपमा ब्यू जुयाच्वन। सुनां? सच्चकं। धायेत्यंगु छु ले? वं चाहिँ क्यनेत्यंगु छु ले? भगवान बुद्धं चाहिँ वास्तवय् थ्व पञ्चस्कन्ध, रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान, थ्व पञ्चस्कन्ध, अनं लिपा चाहिँ थ्व विश्वय् दुगु गुलि नं चिज अनित्य खः। भगवान बुद्धयागु सिद्धान्त व हे खः कि मखु? व हे खः। तर वं क्यनेत्यंगु चाहिँ छु ले? अनित्य मखु, नित्य खः। व परिवर्तन जुयावनी चिज मखु, नित्य खः व धकाः वं क्यनेत्यंगु, उकिया लागि ब्यूगु उदाहरण जुल। अले अन थाय् लिक्क भगवान बुद्धं नं ठ्याक्कै भगवान बुद्ध नं चानचुनं मखु। भगवान बुद्ध नं थासय् लाक्क बांलाक नवाये सःम्ह वसपोल नं। ठीक जू सच्चक, आः छंगु उपमा ला छं कं हे कन, जिं नं छन्त छगू उपमा कने का। छु ले? कोसल महाराज दु, अनं लिपा अजातसत्त महाराज दु। धायेबलय् थन अजातसत्त महाराज धकाः धायेबलय् थ्व चूल सच्चक धकाः धइगु सूत्र बिम्बिसार जुजु मरे धुंकाः अजातशत्रु जुजु जुइ धुंकाः देशना याना बिज्याःगु सूत्र धइगु सी दु का। छाय् ले? अजातशत्रु राजा धकाः चाहिँ भगवान बुद्धं धाये धुंकाः ला, उबलय् ला बिम्बिसार जुजु मरे धुंकल। धायेबलय् भगवान बुद्धयागु जीवनय् अन्तिम अवस्थाय्, अन्तिम अन्तिम प्रहरय् कना बिज्याःगु सूत्र। अले कोसल महाराज दु, अजातशत्रु महाराज दु। वसपोलपिन्त थःगु राज्यलय् दुने च्वंपिं जनतायात, मनूतय्‌त माःसा देशं पितिनाः नं छ्वये फु। अनं लिपा चाहिँ माःसा व जनतायागु ध्यबा धन सम्पत्ति सरकारीकरण यानाः नं काये फु, जग्गा जमिन सरकारीकरण यानाः नं काये फु। व हे सुं छम्ह अपराधी दत धाःसा वइत मृत्युदण्ड नं बी फु। अले भगवान बुद्धं छु न्यना बिज्याइ? सच्चक उलि याये फु कि मफु कोसल महाराजं, अजातशत्रु महाराजं व चिज याये फु कि मफु धकाः न्यनी का। सच्चकं छु धाइ? याये फु। छाय् याये मफइ? कोसल राजा थःगु हे देश जूसेंलि थःगु देश थः यःथें चले याये ला फये फु नि। अजातशत्रु जुजुं चाहिँ थःगु हे देश जूसेंलि थःगु देश थः यःथें चले याये फये फु नि। याये फु धकाः धाइबलय् अनं लिपा भगवान बुद्धं छु धाइ, अय्सा ठीक हे जू। छं छु धयाच्वना? थ्व रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान धकाः धइगु स्थिर खः, नित्य खः, सुख खः, आत्म खः। जि जिगु धकाः चाहिँ काये फु थुके, कायेगु चिज दु धकाः छं धयाच्वना। गथे कोसल महाराजं अजातशत्रु जुजुं थःगु राज्ययात थःम्हं यःथें चले याये पाये जू थें, यःथें चले याये फु थें, यदि पञ्चस्कन्धं जायाच्वंगु थ्व शरीर छं छंगु शरीर खः धकाः चाहिँ धायेगु खःसा, थ्व छंगु शरीरयात छं यःथें तये फु कि मफु? भगवान बुद्धया प्रश्न का। कोसल जुजुं थःगु राज्ययात थः यःथें चले याये ज्यू। अजातशत्रु जुजुं थःगु राज्ययात थः यःथें चले याये ज्यू। यदि थ्व शरीर नं जिगु खः धकाः चाहिँ छं धायेगु खःसा, छंगु शरीरयात छं यःथें तये फु कि मफु? अले सच्चकं छु धाल जुइ ले? सच्चक चाहिँ सुंक च्वनाच्वनी। छगू प्रश्न हे जवाफ बी मफये धुंकल। सुंक च्वनाच्वनी। भगवान बुद्धं सच्चक, जिं हानं न्यनाच्वना छंके। जिं न्यनागु प्रश्नयागु जवाफ चाहिँ छं बी माल धकाः चाहिँ थथे धाइबलय् सच्चक हानं सुंक च्वनाच्वनी। अले हानं भगवान बुद्धं छु धयाबिज्याइ, सच्चक तथागत धइम्हय्सिनं स्वकः अप्वः प्यकः चाहिँ छुं नं प्रश्न न्यनी मखु। यदि तथागत धइम्ह चाहिँ स्वकःसिया अप्वः प्रश्न न्यनेमाल धइगु खःसा, छंगु पाप कर्मयागु कारणं यानाः छंगु छ्यंया न्हय्गू टुक्रा जुयाः तज्याइ, पम्वयावनी। अय्जुयाः तथागत धइम्हय्सित चाहिँ बार बार प्रश्न याके मते। अले चाहिँ थुलि धाइबलय् ठ्याक्कै वज्रपाणि धकाः धइम्ह छम्ह यक्ष छम्ह दु। वज्रपाणि धकाः धइम्ह गुकी तसकं ज्वरां मीगुपति, तसकं ज्वःपति पा ज्वनाच्वनीम्ह वज्रपाणि। आकाशय् प्रकट जू वइ। भगवान बुद्धं अधिष्ठान याइ कि सुनानं मखनेमा, सच्चकं जक हे खनेमा। आः व पा चाहिँ थय्क पा म्हुयाः चाहिँ च्वनाच्वंगु दु। छं भगवान बुद्धं न्यंगु प्रश्नयात जवाफ जक मब्यू, थ्व हे पाखं छंगु छ्यंया न्हय्गू टुक्रा यानाबी धकाः चाहिँ पा चाहिँ ज्वनाच्वनी। अले खनीबलय् चाहिँ सच्चकयागु छु जुइ? सच्चकयागु छ्यं चाहिँ स्व स्व चःति वइ का। स्व स्व चःति वयाः चाहिँ व बालय् च्वंगु कापः नं प्याइ का। व कापः प्यानाः उकिं चःति वःपति चाहिँ मच्छम्मं प्याइ का। मच्छम्मं प्यानाः चाहिँ अनंलिपा चाहिँ फ्यतुनाच्वंगु बँय् नं चःति चःति प्याइ जुयाच्वन। अले भगवान बुद्धं भतिचा वइत जिस्के याइ का व अवस्थाय्। सच्चक, छं ला जितः छु धाः? बल्लाःम्ह तसकं बलवानम्ह मनुखं चाहिँ दाह्री ताहाकः दाह्री दुम्ह दुगुचायात चाहिँ थातमत याये थें जितः थातमत याये धाःगु नि छं। व थें हे धू थानाच्वंगु कापः गथे थात याइ खः, जितः ला छं अथे थातमत याये धकाः धाःगु नि। आखिरय् ग्यायेमाःगु ला छ मखु नि, ग्यायेमाःगु ला जि खः नि। का स्व, छन्त गय् चःति वल। भुसु भुसुं चःति वये धुंकल। छ्यनय् च्वंगु चःति चाहिँ छंगु म्हय् च्वंगु कापः प्याये धुंकल। म्हय् च्वंगु कापतं चाहिँ छ चाहिँ चारैतिरं फ्यतुनाच्वंगु बँय् ब्वँ तक हे प्याये धुंकल। सच्चक, जितः ला छत्ति हे चःति मवः धकाः भगवान बुद्धं चीवर भतिचा उलाः क्यनी। सच्चक, जितः ला छत्ति हे चःति मवः, छ ला गय् ग्यानाः चाहिँ चःति हे भुसु भुसुं वय्काच्वन। ग्यायेमाःगु ला छ मखु नि। आखिरय् छं धाःगु स्वयेबलय् ला ग्यायेमाःगु जि खः नि। सच्चक, ग्याये म्वाः। जिगु प्रश्नयात जवाफ ब्यु धकाः धाइबलय् साच्चिकं छु धाइ? भगवान शास्ता, थ्व शरीरयात जिं धइथें ला तये मफु धकाः धाइ। हानं भगवान बुद्धं छु धाइ? साच्चिक छंगु वचन फेरे याये मते। छं न्हापालाक छु धयागु? थ्व शरीर जिगु खः, थ्व शरीर नित्य खः, थ्व शरीर स्थिर खः धकाः चाहिँ छं जि नाप वाद विवाद याः वल। आः वयाः चाहिँ छंगु वचन फेरे यात छं। हानं छकः बिचाः याःसा। जिं धाल धायेवं छकः लाकं जवाफ बी म्वाः। हानं छकः बिचाः यानाः जितः जवाफ ब्यु। साच्चिक कोसल महाराजं थःगु राज्ययात यःथें तये फु, अजातशत्रु जुजुं थःगु राज्ययात यःथें तये फु, अथे हे छं थ्व जिगु शरीर धायेगु खःसा छंगु शरीरयात छं यःथें तये फु कि मफु, बिचाः यानाः हानं छकः जवाफ बिले धाइबलय् निक्वः पटकय् नं साच्चिकं छु धाइ? भगवान शास्ता, जिं यःथें तये मफु। तये मफु ला खः हे खः नि, खः कि मफु? झीगु शरीरयात झीसं यःथें तये फु ला? झीगु शरीरयात झीसं यःथें तये फु धकाः धयागु खःसा ला बुराबुरीपिं सुं हे दइ मखु का। बुराबुरी सुं हे दइ मखु। छाय्? सुयां बुराबुरी जुइ मयः, दक्व हे चाहिँ छु जुयाच्वनी, ल्यासे ल्याय्म्ह जुयाच्वनी। थन छःपिं सुं हे बुराबुरी जुइ मखु। यदि थःगु शरीरयात थःम्हं यःथें तये फु धयागु खःसा छःपिं आमथे बुराबुरी जुइकाः सास्ती नयाच्वनी मखु। न्ह्याबलें जि ल्यासे ल्याय्म्ह जुयाच्वनी, हट्टकट्ट जुइमा, हृष्टपुष्ट दयेमा, छःपिन्सं अथे याना तइ। मयःसां नं जुइ माल का। पने फुगु चिज मखु, थःम्हं धइथें तये फुगु चिज मखु, अनित्य धइगु थ्व हे का। छलपोल छिकपिं सकसितं नं निदुःख निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, दीर्घायु जुइमा, मंगल जुइमा, न्ह्याबलें न्ह्याबलें नं थथे हे दान शील भावनादि पुण्य कार्य जीवनय् सम्पूर्ण यायेगु नाप नापं दुःखं मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः सकसिनं छकः साधुकार धयाबिज्याहुँ। Supported by Tirtharatna बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपल बोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु पयारत्न महास्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु मग्ग वर्गया सूत्रया विषयलय् धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य, अले एडिटर रिक्की महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय्। बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा। नापं जाति जरा व्याधि मरणं भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि। अपि दुक्खा। अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।